जानत हे कि वो सरपंचिन के बड़े टूरा के सकल हा तोर से मिलथे कहिके। वो तो भगवान के देन हे। आज तो तोला नंगा करके मारूंगा। ते का मारबे रे साले, मैं ऐसा तेरे को जांग में चपकूंगा साला, तो चिंव चांव नहीं करेगा रे। कइसे, सुक्खा सुक्खा जाबे का? ये है। संगवारी हो, संजू साहू के आप मन ला राम राम, जय जोहार। आप मन सोचत होहू, ये काला धरे हे, एकदम न्यूज रिपोर्टर जैसे धर के खड़े हे, कहीं इंटरव्यू तो नहीं लेथे। इंटरव्यू च लेवत हों संगवारी हो। सउत सउत के झगरा आथे 20 सितंबर को। बहुत प्यारा पिक्चर हे, बहुत सुंदर पिक्चर हे। अउ ये मोर बाजू में खड़े कोन हे जानथो, ये हे अनुराग जी, अउ कमाल के सिंगर हे, बहुत बढ़िया सिंगिंग करथे। तो संगवारी, आप मन का कहना चाहू? जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, मैं हूँ आप मन के मितान अनुराग शर्मा, अउ आप मन बहुत सारा गाना में अपन मया दुलार मोला देव, एकर बर बहुत बहुत आप सबके आभार। एक अउ नवा फिल्म आथे, बहुत शानदार कॉमेडी फिल्म, सउत सउत के झगरा। अबे कोतवाल! कौन बे बोला रे? साले इतने बड़े छत्तीसगढ़ के कोटवार को बे बोलता है? सामने आ, तेरे मांदर ढोलक तबला। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे। ओकर मुंह नइ हे, कइसे मांगे होते। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुंह। अउ? चुपचाप खड़े रह, नहीं तो हुदर दूं। 20 सितंबर के ये फिल्म लगही, एमा मोर गाना हे, अउ दूसर सिंगर मन के भी बहुत सुंदर सुंदर गाना हे। जा जा रे झुमरू, ए मोर कुंदरू, पगला दीवाना ला, नहीं दो, नहीं दो मैं चुम्मा। परवेश खान ये फिल्म के भाई म्यूजिक डायरेक्टर हे, तो जरूर आप एखर मन के गाना मन ला सुनो यूट्यूब में, अउ गाना पसंद आही, जरूर आप मन ला गाना पसंद आही। गाना पसंद आही, ओकर बाद आप मन आहू 20 सितंबर के थिएटर में ये फिल्म ला अपन मया दुलार दे बर। लाल बंगाला कस गाल गोरी तोर हिरनी बरोबर चाल, आँखी मार मोला तैं हा पगला बनाए, गजब सुघर तैं माल। तो आप सबसे विनती है कि जरूर, बहुत सुंदर पारिवारिक कॉमेडी फिल्म एक बने हे। हमर भाई तिलक राजा साहू जी ये फिल्म के प्रोड्यूसर हे, डायरेक्टर हे। पूरा गणित ये पिक्चर के पीछे में ओखरेच हे, तो उहू ला अपन मया दुलार आशीर्वाद दे बर आप मन थिएटर में आओ। लिखे बहुत सुंदर हे गाना, बाकी को सिंगर मन भी बहुत शानदार गाए हे। तोर बिना अब संगी मैं हर जिए नहीं सकों। बिन कहे अब तोला मैं हर रह नहीं सकों। तो बहुत बहुत आप मन ला बधाई कि आप मन ला ऐसे पिक्चर देखे के मौका मिलने वाला है, और अनुरोध कि आप मन आओ और हमन अतका मेहनत करके जो पिक्चर बनाए हन, ओला अपन मया दुलार दो। अउ ये बाजू में खड़े हे, एला तो आप मन जानत होहू, ये ह मोर देवर बाबू ये, सउत सउत के झगरा में मोर देवर बने हे, अउ एला बचाए बर मैं ह गुंडा मन से लड़ाई करत हूँ। त आप मन का कहना चाहत हो? बहुत मजा आइस पिक्चर करे में। डोंगरगांव में शूटिंग होइस हे। फिर ये फिल्म ह शुरू से लेकर आखिरी तक कॉमेडी फिल्म है। आप मन मोर भौजी बने हो, मैं आपके देवर। भौजी देवर के जो ओमा मजा है वो अलग है। भौजी ह इंटरव्यू लेथे। हाँ, सही बात है। और खैर, ये फिल्म फुल कॉमेडी है। सेवक भाई एमा लीड रोल करत हे, हाँ, और उर्वशी जी है, और साथ में संगीता निषाद है, निशा चौबे है, अउ मैं घलो हूँ, अंजना दास है ओमा हीरोइन, अउ खाटी खाटी विलेन है, यशवंत साहू, रमेश दास नया एंट्री है, अउ मुक्कू माही। एक बात याद रखबे, एक ठन बहिनी है हमर, ओला कुछ होना नहीं चाहिए। मैं काकर साथ ठीक करे जो तोर साथ करहूँ? बोले ना, हाथ झन लगा। उचरो साला बेटा ला। तो बस ऐसे अच्छा होइस, शूटिंग में मजा आइस काम करे में, और बढ़िया रहिस। त संगवारी हो, हमर मन के फिल्म आथे 20 सितंबर को, सउत सउत के झगरा। अरे, वो सरपंचिन के बड़े टूरा हे ना, तेहा दूसरा बाई ले आने हे। हाँ, त तहूँ ले आना दूसर। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति होगे रे, हैं? सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो कतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर कतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत। हाँ, टरक टरक, ते अरे चुप! तुहर टायर ह फूट जाही। आधा रात के तोर मया पलपलावत हे। सुत चुपचाप। सुन तो, सुन ना, चल ना वो आए। सुत ना। अउ जुबान लड़ाथे किसबिन हा। हो दे, किसबिन कहाथे, किसबिन। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। सउत सउत के झगरा मा दुखी हवय परिवार, समझा समझा। समझा के होगे हे पति के बंटाधार। मैं कुत्ता, मैं कमीना, मैं गोल्लर, मैं भैंसा, जो इसने डौकी पाए हूँ।